बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम वेलकम टू माय यूट्यूब चैनल। जी दोस्तों, तव्हां सभिनी खे असांजे यूट्यूब चैनल ते भलीकार। अॼु जेको असांजो नओं प्रोग्राम आहे उहो पाण सिखंदासीं माइक्रोसॉफ्ट ऑफिस जे बारे में। माइक्रोसॉफ्ट ऑफिस हिकु कंप्लीट पैकेज आहे जंहिंमें मुख़्तलिफ़ ई पैकेजिस आहिनि। सिंपल असां ईअं चई सघूं था माइक्रोसॉफ्ट ऑफिस हिकु कंप्लीट पैकेज आहे जंहिंमें ही मुकमल जंहिं ते ही सभी प्रोग्राम्स उन ते मुश्तमिल आहिनि। जंहिंमें सब खां पहिरियों पाण वटि अचे पियो माइक्रोसॉफ्ट एक्सिस यानी जंहिंमें पाण डेटाबेस वग़ैरह पाण ठाहियूं उन हवाले सां माइक्रोसॉफ्ट एक्सेल आहे। एक्सेल में पाण अकाउंटिंग जो, डेटा एनालाइज़िंग जो ऐं डेटा एंट्री वारा लिस्टिंग जो पाण कमु कंदा आहियूं। उन खां पोइ गिरूह में पाण वटि आहे पाण जेका बि शेयरिंग आहे डेटाबेस जे शेयरिंग जे हवाले सां गिरूह पाण यूज़ कंदा आहियूं। इन्फोपेथ में फॉर्म्स ठाहींदा आहियूं जेके पाण जीमेल ते गूगल फॉर्म टाइप ते आहिनि। उन में फॉर्म पाण क्रिएट करे उन मां पाण मुख़्तलिफ़ क़िस्म जी डेटा कलेक्ट कंदा आहियूं। उन खां पोइ पाण वटि आहे MS वन नोट में पाण वटि इहो थींदो आहे त पाण मुख़्तलिफ़ क़िस्म जी जेका डेटा आहे उन्हनि खे फाइंड आउट कयूं उन्हनि खे। उन खां पोइ पाण वटि आहे आउटलुक पाण ईमेलिंग जे लाइ यूज़ कंदा आहियूं जंहिंमें पाण कंहिं बि कंपनी जी बाय डिफ़ॉल्ट ईमेलिंग जे हवाले सां पाण माइक्रोसॉफ्ट आउटलुक यूज़ कंदा आहियूं। उन खां पोइ पाण वटि आहे माइक्रोसॉफ्ट पावर पॉइंट खे पाण स्लाइड्स में यूज़ कंदा आहियूं प्रेज़ेंटेशन जे हवाले सां। उन खां पोइ पाण वटि आहे पब्लिशर में पाण वटि डिज़ाइनिंग जे हवाले सां कमु थींदो आहे जंहिंमें फ्लेयर्स ब्राउज़र्स वग़ैरह पाण डिज़ाइन कंदा आहियूं। ऐं इन खां बाद में पाण वटि माइक्रोसॉफ्ट वर्ड में पाण लिखाई जो, ड्राफ्टिंग जो, राइटिंग जो, लेटर एप्लीकेशन वारो जेको बि कमु थींदो आहे उहो पाण माइक्रोसॉफ्ट वर्ड मां कंदा आहियूं। इहो हुयो हिकिड़ो शार्ट इंट्रोडक्शन माइक्रोसॉफ्ट ऑफिस जे बारे में जंहिंमें ही जेके बि प्रोग्राम्स आहिनि इन सभिनी प्रोग्राम्स खे पाण वन बाय वन पढ़ंदासीं ऐं इनशाला सभ खां पहिरियों जेको पाण स्टार्ट कंदासीं उहो आहे पाण वटि माइक्रोसॉफ्ट वर्ड खे विनवर्ड बि सॾियो वेंदो आहे यानी उनखे शॉर्टकट तरीक़े सां अगरि पाण खुलणु चाहियूं त उनखे पाण विनवर्ड सॾींदा आहियूं। माइक्रोसॉफ्ट वर्ड यानी विनवर्ड खे ओपन करण जा पाण वटि ॿ तरीक़ेकार आहिनि। सभ खां पहिरियों पाण वटि तरीक़ेकार आहे स्टार्ट ते पाण क्लिक कंदासीं। ऑल प्रोग्राम्स खां अचण खां पोइ माइक्रोसॉफ्ट ऑफिस में अची हितां पाण माइक्रोसॉफ्ट वर्ड ते क्लिक कंदासीं। हिकिड़ो तरीक़ो पाण वटि इहो आहे। ॿियो तरीक़ो आहे पाण वटि कीबोर्ड मां आहे विंडो ऐं आर बटन खे अगरि प्रेस कंदासीं त उते पाण टाइप कंदासीं विनवर्ड लिखी जॾहिं पाण इंटर कंदासीं त पाण वटि माइक्रोसॉफ्ट वर्ड पाण वटि पूरो ऑफिस खुली वेंदी। जी दोस्तों, माइक्रोसॉफ्ट वर्ड जे ज़रिए ख़त यानी लेटर्स, किताब यानी बुक, उनके अलावा एप्लीकेशन या दरख्वास्त इश्तिहार, बिल बुक, कंपोजिंग बिल बुक, उनके अलावा ऑफिस जो रिकॉर्ड वग़ैरह भी ठाहे सघूं था। त मतिलबु हिन जो इहो ई आहे त असां MS वर्ड जे ज़रिए पाण कोई भी लेटर, एप्लीकेशन, बिल बुक, इश्तिहार, कंपोजिंग, ड्राफ्टिंग, राइटिंग, नोट्स, असाइनमेंट, रिसर्च, थीसिस वर्क, जेको भी पंहिंजो राइटिंग जो कमु हूंदो उहो सभु कुझु कमु पाण माइक्रोसॉफ्ट वर्ड में यानी कंदासीं। माइक्रोसॉफ्ट वर्ड खे विनवर्ड भी चयो वेंदो आहे ऐं माइक्रोसॉफ्ट वर्ड में हिकु यूज़र जे लाइ स्पेलिंग ऐं ग्रामर जहिड़ियूं केतिरियूं ई सहूलियतूं मौजूदु आहिनि। स्पेलिंग ग्रामर जो मसइलो मतिलबु कीअं यानी काफ़ी जॻहियुनि ते ईअं थींदो आहे जो पाण खे काफ़ी लफ़्ज़नि जी नवां लफ़्ज़ अहिड़ा पाण वटि हूंदा आहिनि जंहिंजी स्पेलिंग जी पाण खे कंफर्म न हूंदी आहे त उन्हनि जे लाइ पाण खे माइक्रोसॉफ्ट वर्ड में असां वटि उहे ऑप्शन्स मौजूदु आहिनि। जीअं हिते असांखे विनवर्ड जे लाइ हेॾा रेड ज़िगज़ैग लाइन अचे भई, डिंगड़ी नारी लाइन अचे भई, उन्हनि में बि पाण वटि इहो ई हूंदो आहे। माइक्रोसॉफ्ट वर्ड जी फाइल आहे उनखे .docx फॉर्मेट में ज़ाहिर थींदो आहे। माइक्रोसॉफ्ट वर्ड ओपन थियण खां में तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त ही कहिड़ा ऑप्शन्स आहिनि। हिन सभिनी ऑप्शन्स जो कहिड़ो कमु आहे त वन बाय वन उन्हनि खे पाण पढ़ंदासीं। त सभ खां पहिरियों पाण वटि इहा आहे टाइटल बार। इन टाइटल बार जो पाण वटि इहो कमु हूंदो आहे त जिते पाण खे फाइल जो नालो ऐं पाण खे प्रोग्राम जो नालो शो थींदो आहे त हीउ कहिड़ो प्रोग्राम पाण यूज़ कयूं पिया ऐं उन फाइल जो नालो छा आहे जंहिंजे नाले सां पाण उनखे सेव कंदा आहियूं। सेकंड नंबर ते पाण वटि टाइटल बार में पाण वटि ऑप्शन मौजूदु आहिनि मिनिमाइज़। इन माइनस वारी जेका निशानी आहे काटू वारी निशानी आहे इन खे पाण चवंदा आहियूं मिनिमाइज़ में यानी मतिलबु पंहिंजी फाइल खे आर्जी तौर ते बंदि कंदा आहियूं। यानी जॾहिं पाण पंहिंजी फाइल खे मिनिमाइज़ कंदासीं त मिनिमाइज़ करण सां जेका पंहिंजी फाइल आहे हेठि टास्क बार ते हली वेंदी। थर्ड नंबर ते पाण वटि आहे मैक्सिमाइज़ या रीस्टोर। इन खे जॾहिं पाण क्लिक कंदा आहियूं त पंहिंजी जेका फाइल आहे उहा नंढी स्क्रीन में हली वेंदी आहे। उन खां बाद में आहे पाण वटि क्लोज़ ते क्लिक करण सां पंहिंजी जेका फाइल आहे उहा बंदि थी वेंदी आहे। ठीकु आहे। उन खां बाद में पाण वटि ही आहे ऑफिस बटन। इन ऑफिस बटन में पाण वटि मुख़्तलिफ़ ऑप्शन्स जिते पाण खे फाइल सेव करण लाइ, नई फाइल क्रिएट करण लाइ,
ऐं उनखे अलावा पहिरियां सेव थियल फाइल खे खोलण या फाइल जी डुप्लीकेट कॉपी वारा ठाहिण लाइ सभु पाण वटि ऑफिस बटन में ऑप्शन्स मौजूदु आहिनि। उनखां बाद में पाण वटि हीअ आहिनि मेन्यू बार जंहिंखे पाण सॾींदा आहियूं, जंहिंमें होम, इंसर्ट, पेज लेआउट, रेफरेंस, स्पेलिंग वग़ैरह हीअ सभई पाण वटि मेन्यू आहिनि। इन्हनि खे पाण टैब बि सॾींदा आहियूं ऐं इनखे पाण सॾींदा आहियूं मेन्यू बार। उनखां बाद में पाण वटि हीअ अचे थो पियो, इहे पाण वटि आहे ग्रुप। इन ग्रुप जो मतिलबु इहो आहे यानी होम मेन्यू में क्लिप बोर्ड जो ग्रुप अलॻि आहे, फ़ॉन्ट्स जो ग्रुप अलॻि आहे, पैराग्राफ जो ग्रुप अलॻि आहे, सभिनी शयुनि खे तरतीब सां रखियो वियो आहे। उनखां बाद में पाण वटि हेठां हीअ अचे थो पियो स्टेटस बार। हिन स्टेटस बार जो पाण वटि इहो कमु हूंदो आहे जिते पाण खे पंहिंजी फाइल, मौजूदा फाइल जी पूरी स्टेटस ख़बर पइजी वेंदी आहे। जितां पाण खे असांखे शो थिए पियो त टोटल असां केतिरा पेजिस हिन वक़्तु ओपन करे चुका आहियूं, टोटल हिन वक़्तु असां वटि एतिरा पेजिस ओपन थियल आहिनि, ऐं जेको आहे त टोटल वर्ड असां केतिरा टाइप कया आहिनि उहे सभु हेठां राइट साइड ते असांखे पेज जी ज़ूम ऐं ज़ूम आउट वग़ैरह ऐं पेज जी जेका तरतीब वग़ैरह सेट करे सघूं था इन स्टेटस। उनखां पोइ बाद में पाण वटि रूलर बार। इन रूलर बार वटि पाण वटि इहो कमु थींदो आहे जिते पाण फाइल जी जेका आहे त हाशी सेट कंदा आहियूं त साॼे पासे खां हाशी केतिरी हुजे ऐं खाॿे पासे खां हाशी केतिरी हुजे, इहो रूलर बार जो कमु हूंदो आहे। रूलर बार टॉप टू बॉटम बि थींदो आहे। हीअ राइट लेफ्ट साइड खां जेको असांखे शो थिए पियो खाॿे पासे खां, ऐं मथां हीअ शो थिए पियो जितां पाण राइट टू लेफ्ट बि हाशी सेट कंदा आहियूं। ठीकु आहे। उनखां पोइ बाद में आहे स्क्रोलर बार। हिन स्क्रोलर बार जो इहो कमु हूंदो आहे त पाण पंहिंजे पेज खे अप एंड डाउन यानी पेज खे हेठि या मथे करे सघूं। अगरि पाण वटि हिक खां वधीक पेजिस हुजनि त हिकिड़े पेज खां ॿिए पेज में वञण लाइ स्क्रोलर बार पाण यूज़ कंदा आहियूं। पोइ हीअ पाण वटि आहे बॉडी यानी डायलॉग बॉक्स। पूरी जेका वाइट स्क्रीन आहे, जेका वाइट स्क्रीन आहे इन खे पाण बॉडी या डायलॉग बॉक्स बि चवंदा आहियूं, जंहिंखे पाण वर्किंग एरिया बि सॾे सघूं था जिते पाण लिखाई वग़ैरह जो कमु कंदासीं।